माए। हाँ। कोन निचला टिक्या जाओगे थारे पे? ए, निचला टिकण ने के बता, ये दो एक बर्तन थे, मखा चा के धो दूं। मन्ने कही थी ना, मैं आप मांज दूंगी, और फिर भी लाग गई काम के। थोड़ी देर तो आराम करो थी माँ, मैं आप तू आराम कर सारा काम। तू आराम कर ले, कोई दिक्कत कोनी, काम मैं कर लूंगी। मेरा के बिगड़ रहा है बता? माए, मेरा तो आज आराम नहीं होण लाग रहा, मीठा मीठा दर्द ना सवेरे का उठण लाग रहा है, के करूँ मैं इबे? ए बेटी, कोई बात नहीं, कड़सूले होंगे, और दूध में घी गेर के प्या दूंगी और केवा सुपारी दिया करें, आपे आराम हो जाएगा, चिंता ना करे। सवेरे की माँ तेरे पै या बात सुनाऊँ मैं, इब भी थमने दूध में घी गेर के दिया था, वो पी के सोगी, इब फिर देओगे, मेरे पै कोन पिया जांदा इतना दूध। तो शौक में थोड़ी पिया जा सै, हैं? दुख दर्द हो, तकलीफ हो, तो बेटा वाए बात सै, बड्डे स्याणप सुण राखी सै, अक दूध में घी गेर के दे दे ना, तो आराम हो जाया करे। एक बार सुपारी दिया करे कूट काट के, क्या मैं वा दे दूंगी, कड़सूले होंगे तो बंद हो जाएंगे, और दर्द होंगे तो चालू हो जाएंगे, या होया करे सै। तो माँ डॉक्टर के दिखवा ल्याओ ना, मन्ने को मेरे बर्दाश्त कोनी होण लाग रही। इब भी मैं एकदम दर्द में बस पागल हो गई थी, फिर उठ के आई बाहर ना, मैं सोची माँ ने बता दूं। तो फिर तन्ने रुक्का कोनी मारा, रुक्का मार लेंदी, मैं के किते और जा रही थी, घरां ए तो थी। माँ, मैं आपने बोली थी, सुण्या कोनी होगा। ए, मेरा तो कोई ध्यान नहीं। वो तो घणी तकलीफ हो रही इसके। माँ, मेरे बर्दाश्त कोनी होण लाग रहा। तो तू फिर आराम कर ले। लेट जा फिर, ल्या। देखूं, तेरा सुसरा सै के बेरा ना आड़ै। कह दूं उसने। बेटा, नू कर, तू लेट जा। ले, मैं तेरा सुसरा बैठा बैठक में। उसने कह दूं, बुला लिया होगा उसने दाई ने। नहीं माँ, जल्दी आ जाइए। बस मैं ये आई। बोलै ना जोर की, बाहर तेरा सुसरा बैठा सै। सुख आड़ै ही पागे। आड़ै पाण में कित जा था, घरां ए रहूं मैं तो। सो तो घरां ए। हाँ। फिर भी मैं नू कहूं थी। के कहती? आसंग सी कोनी। बहू की आसंग कोनी? हाँ। के हो गया? होया तो इबे किम्मे कोनी सै, होण आला सै। मैं तन्ने नू कहूँ मालिक सुथरी ढाल दो कुड्डी कर दे बस। दो कुड्डी तो करेगा, फिर ये बात सौ बात बताओ ना, के बात सै? मेरे तो समझ में कोनी, जलेबी ढाल घुमाण लाग जाए है। तकलीफ हो रही सै बहू के, अर मैं नू कहूँ थी, उसने रामफल की बहू ने बुला ल्या और वा दाई सै, ये काम कराए सै वा। एक बात बताऊं, इन दाई दुइयां चक्कर में ना पड़े। बहू ने अस्पताल में ले चलांगे और उड़े ठीक काम हो जाएगा, पढ़े लिखे डॉक्टर सैं। अच्छी बावली बात करण लाग रही हो, हैं? ये डॉक्टरां के तो इब्बे ले जाण लागे हैं और अस्पताल में ले जाके तो पीस्यां का राह घाट करणा है। और दूसरी बात, बालक ठीक ठाक हो जा घरां, इसते बड़ी बात कोनी होया करे। और अस्पताल में तो नॉर्मल भी बालक होंदा हो तो भी काट के गेर दे हैं, ऑपरेशन कर दे हैं, आड़े ठीक सै स्याणा। अरे बात तो तू ठीक कहे, जै किमे दिक्कत आएगी तो छोरा ने के जवाब देंगे? न्यू बेरा सै कि नहीं? न्यू कह देगा, मैं तो घरां था कोनी, और माँ अर बाबू ने किमे कोनी सोची इसके बारे में। स्याणा, लुगाई सूं, मन्ने सारा ज्ञान सै, अर सारा बेरा सै कद के करणा सै, अर मन्ने के जामे कोनी, न्यू बताओ। अर दूसरी बात, मन्ने के या बहू भुंडी लागे सै? अरे बात तो तेरी ठीक सै, फिर न्यू है भी होक्का भरया है, होक्का ही घूंट मार ल्यूं तो फिर चल्या जाऊंगा मैं। हे भगवान, ये काम ढील छोड़ण के कोनी होया करे। न्यू कहा करे दूध बरगा उफाण होया करे सै, ढील कोनी लाग्या करे इन कामां में। अच्छा, इब्बे जाणा पड़ेगा? इब्बे जाणा पड़ेगा, थम बाहर ना लगाओ, इब्बे जाओ, मैं उस बहू ने संभाल ल्यूं, किमे ताता सीळा करके दे दूं इतने उसने। ठीक सै, तू तेरा आला काम कर, अर मैं जाए के आऊँ, वा घरां पा जाएगी कि नहीं? पा जाएगी, अर ना पा जाए तो किसे ने पूछ लियो, दाई का सबने बेरा हो कित गई। जाओ, इब ढील ना करो। ठीक सै, जाऊँ हूँ मैं, तेरा भी करड़ा काम सै, होक्का ही घूंट भर ल्यूं मैं, वा खूब भरी जाने। आ जा भाई, तावळ करके आ जा। देख, मन्ने तो घणा ही टाइम लग गया। आ जा भाई। माणस ने भी कई देर लगा दी, बेरा नी क्यां में छापड़ गया। न्यू कही थी तावळा आ जाइए, जो कित्ते भी दिखदा हो तो। हद कर दी, बता किसने कहूँ, के कहूँ। नरेंद्र, अरे उरा भाई रे। राम राम तो तेरी खरी, आ जा। मैं नू कहूँ थी, उसका रामफल का नंबर होगा ना तेरे कने, फोन मिला ने दिखा, तेरा काका जा रहा थोड़ा, हाँ। रामफल? रामफल तो चाची दो तीन सैं अपणे मोहल्ले में, कुण सा धोरै मिलाणा है, न्यू तो बता मन्ने। अरे, इतने बड़ा आदमी का नाम तो के लूंगी, वा उसकी बहू दाईपणा कोनी करे सै, उस रामफल का फोन मिला दे। ओहो, न्यू ही ना कह दे रे चाची, अक उस दाई का लोग धोरै फोन मिला दे। और वैसे न्यू तो बता, के काम पड़ गया? अरे, अपणे बहू का बालक होंदू सै, जिद भेजा था तेरा चाचा, वो उड़े जाके रह गया जमाए। न्यू ये सोच कोनी, ये काम तो तावळ के होया करें सै। बता, रामफल कितनी देर लगा दी, बहुत दुख पा री सै। मैं नू कहूँ चाची। हाँ। जै वो हो गया ना छोरा, तो पार्टी लूंगा मैं। अरे तो पार्टी तो ले लिए, कुण नाटै सै? मैं तो न्यू कहूँ भगवान सुथरी ढाल दो कुड्डी कर दे, तेरी खूल सै, तू किम्मे खाइए पिए। कोनी मिलता चाची फोन तो। कोनी मिलता। एक नंबर और सै, वो और मिला के देख ल्यूं दूसरा। देख रे भाई, तो चिंता और होगी। नी ना वा बहू दुख पा री सै। तो मन्ने बता दे, मैं मोटरसाइकिल लेके आ ज्या, मैं पट दे बुला ल्याऊं, और मैं चाचा भेजणा जरूरी था तमने? अरे तन्ने बेरा किम्मे कोनी, सूझा, तावळा बोलना है। बंद बोलना दोनों नंबर। फोन के खातर राख्या करै जब बंदे बोलण ना हो सके वो तो बता। कीपैड राखे चाची, उनमें आधियां रेंज रह, आजकल आधियां कोनी रहंदी रेंज। ये रेंज रह सै, मेरे तो दिमाग खराब हो गया इब। या खड़ी, मैं चाचा वाली मोटरसाइकिल ले जाऊं, बुला के ल्याऊं? अरे लिया, बिठा लिया उसने, और उसने तो छोड़, ये तेरे चाचा तो दाई ने जरूर बिठा के ले भाई, उसका काम सै। ठीक। वो तो इसा सुणना बतलाण लग गया होगा किसे गेल, मन्ने बेरा सै। और किसे गेल के, उस गेल बतलाण लग गया होगा। और बात थोड़ी पड़ी सै। और यो ले आया। तावळा आइए बेटा, दिखा। यो माणस तो कति न्यू कोनी पहली। अरे देख रे, या उनकी खड़ी सै, सुरेश सर की। खामखा कदे टूट फूट जा, मुश्किल हो जाएगी। अरे तावळा आ जिए भाई रे। कितनी देर होगी, वो छोरा भी सुणै है के, तो आड़ै के चक्कर काटण लिए, बहू आगी। हाँ। आगी के? और मन्ने वो नरेंद्र भेज दिया। नरेंद्र आ जा, कोई बात कोनी, तू बहू ले जा। आ जाए। जा बेटा, आ जा तावळी सी। हे भगवान, देखा सूत्र डाला, सुलझ जा तो ठीक काम हो जाएगा, ना तो मेरा तो जिया घबराण लग रहा। छोरे धोरै फोन कर दूँ मैं तो ठीक था, और छोरे धोरै फोन करूँगा तो छोरा क्यूकरे ना मानेगा, अस्पताल में लेके जा, या ठीक है, और तो जान दे काट के गेर देंगे। कोई बात कोनी, सारे काम हो जाएंगे पवन, अच्छी सोचा तो अच्छी बण्या करै। ठीक सै, आड़े हूँ मैं बारणा, कोई काम हो तो बता दिए मन्ने। आ जाए। मंजू, डट जा बेटी, बस ये आ गई। ए, तू ठीक सै बेबे, न्यू क्यों करण लाग रही है? जमा दाव है चाची। अच्छा। हाँ। फिर जमा दुख पा री, मैं तो इन्नू देखी कोन जांदी, के करूं? चाची, न्यू हाँ, बालक होण में तो लगेगा टेम, और मैं चलो तमने बाहर बताऊं। न्यू ना करे बेबे तू। मैं आड़े ही सूं, आऊं सूं, एक बार डट जा। चल। आऊं सूं बेटा। देख चाची, बहू और बालक दोनों ठीक सै। और एक बात और बताऊं के? के? तमने जो कुछ वार उर कै धरणा, वो वान कै धर दियो। अरे वे तो टेम लगेगा। वा बात तो ठीक सै ले, फिर मैं न्यू कहूं थी जे किमे दिक्कत तो ना है, जो दिक्कत हो तो अस्पताल में ले चालांगे, बता दिए। ए चाची, किसी बात करो हो? डॉक्टर के मेरे के ऊपर का है? कई बार तो डॉक्टर ए मन्ने बुला के ले जा है। न्यू तो बेरा सै, दाई ने घणा ज्ञान होया करे सै, फिर भी डर तो लागै ए सै। डरण की कोई बात कोनी चाची, देख सुथरी ढाल भगवान दो कुड्डी करेगा, और मेरी सूट साट जो तन्ने देणा उसकी तैयारी कर ले। ये तो चिंता ना करे, और एक दिन तेरे दो सूट बांधूंगी और इनका घर तै मंगाऊंगी न्यारे। बस मैं तन्ने कहूं, हे भगवान, सुथरी ढाल दो कुड्डी कर दे, दुखी ना करिए बस। ना चाची, दुखी होण आली कोई बात कोनी। बालक जमा सही घूमे फिरे है, पेट में सही हांडे है। फिर ठीक सै, मेरा तो जमा कालजा लिकड़न नै हो रहा है। और करूँ के, ना तो छोरा है घर नै, हैं, और उसने बतावांगे तो फिर वो भाज जावेगा। न्यू सोचूं हूँ बस चिंता मिट जा, सुनी ढाल आड़े हो जा ना, तो मैं तो न्यू तेरा गुणस्यान भी कोनी भूलूं। न्यू कहा करे भगवान का ही रूप होया करे दाई भी, दूसरा जन्म हो है औरत का। ए चाची, गुणस्यान भूलण नै इसा हम के करां, न्यू बता। बस यो हमने काम आवे है तो कर द्यां हां, भला का काम हो ये तो। ये तो यो सब ने कोनी आंदा। ए मेरे बरगी की क्याहें का ज्ञान कोनी, बेरा कोनी है। न्यू माँ तो ले मैं भी बन ली, फिर बेरा तो कोनी। दाई तो दाई ही हो सै। ठीक सै चाची, बाकी दिक्कत दक्कत हो ना। देणा सै के? हाँ, दूध में घी गेर के प्या दियो। अच्छा, प्या तो दिया था, ले फिर प्या दूंगी, फिर भी न्यू है। कोई ना, चलो ले, ठीक सै। डट जा, आऊं सूं मैं भी। के करूं, दिमाग खराब हो रहा है। ना सोने डाल दो। मैं कहूँ था ना तने, अक इस बहू का बस की बात कोनी, या तो गई। तो या तो जावेगी स्याणा, इब्बे तो टेम लागेगा, कह के गई सै। या उरा कोनी बैठ सके थी, इसी जानकार है तो। मन्ने बेरा ही नहीं क्या आएगा, कोनी बेरा। अरे इन्हें अस्पताल में चला बहू ने, ठीक सुलझ जाएगी। हद होगी थारे पै भी, न्यू करो थम ही, वैसे पाणी प्याया हो एक बार। न्यू बताओ, इसका बालक कोनी के, रोटी टुक्का कौन करे, आड़े बैठी रहे आई। तो या बहू दुख पाए जाएगी। न्यू कहा करे हैं, जन्मदिन, मरण दिन अर ब्याहण दिन कदे ना टळ्या करे सै। वो टेम आओगा ना, उस टेम पे होगा, या कह के गई है, बे टेम लगेगा। अर न्यू बता, इसका तो दाईपणा का काम सै, जे एक के जगह जड़ के बैठ जाएगी या, तो इसका घर का काम कौन करे? अर के बेरा दूसरी जगह जाणा पड़ जाए। न्यू बोली, मैं आप आ जाऊंगी टेम पे, एक बार मन्ने बेरा भेज दियो। बेरा कोनी, मेरे तो समझ में कोनी आंदी थारी राम कथा। अस्पताल में ले जावां, अर इब ना तो मेरे ख्याल में बहू सुलझ जाए, अपना ठीक ठाक हो जाए बालक। सारा ज्ञान सै इसने, डॉक्टरां तै भी घणा, न्यू ए दाई कोनी बन रही। चलो ठीक सै, मैं पाणी प्या के ल्याऊँ, ठीक है? पाणी प्या आओ अर तावले आ जियो। प्या ल्या पाणी। अच्छा माणस, दिमाग खराब इसका तो थोड़ी सी वा होंदी है, पेट में गोली शुरू हो जा, हाँ, म्हारे तै भी बाहर का सै। मुरारी, या तो सेम प्रॉब्लम दिखा रहा है यार। क्या हो गया इसके? के विंडो तो घाल ली है, देख तो सेम प्रॉब्लम है। इसके स्पीकर में आवाज आ ना रही। न्यू तो यो यूपीएस खराब होया पड़ा यार। कड़े का मिस्त्री है तू? मैं तो तन्ने लाड में बुलाऊं हूँ कंपनी में, मैं सारे कंप्यूटर का काम तू ही करे। आ गया ना टेम काट के, सवेरे पहले सीधा तेरे धोरे आया हूँ और सारी रेडी करके जाऊंगा। तो यार, वे मेरा काम है यार, कितनी मेल पड़ी है, मन्ने सारी क्लियर करनी है। एक बार देख दे इसने, ले। अभी इसने ठा पहले। वो नीचे ले कर दियो रे। अच्छा, मन्ने को था यार, आज तो आँख फड़के है। कौन सी फड़के है, सोली के ओली? ओली। ओली? हाँ। ओली तो अच्छी कोनी होया करे आदमी की भाई, सोली अच्छी होया करे। अरे न्यू कहा करे, बीर की सोली और मर्द की ओली, समझा? अच्छा। और? मैं गलती हो गया हूँ, लेकिन कोई खुशखबरी मिलण आली फिर तो, के तो अच्छे रुपये आओगे मेरे ना बैग भर के। अरे रुपया का तने बेरा ना, कंपनी महीने में दे है, और तक इधर रुपया आने का ऐसा कोई स्कोप सै कोन्या। के बेरा कोई सी डील मिल जाए जिसमें दबा की कमाई हो। अरे डील मिलेगी, इन एचआर आला ने मिलेगी, के सीईओ ने मिलेगी, म्हारे हाथ में तो यो काम करना है। तो घर ना होंदा कोई खुशखबरी आली बात है। हाँ, या बात तेरी राह लागी। तेरे लिए बोडिया के बालक होण तो है, अर दिन पूरे हो रहे हैं। डॉक्टर ने न्यू कह रखी है, आजकल में कुछ भी हो सके है। भाई रे, देख, या बहुत खुशी की बात, छोरा हो जाए तो, लेकिन बोडिया ना कह यार, कदे तू घर ना आया तो एक चाय की घूंट तो पी लेंगे भाभी कह की। वाह भाई वाह, तू तो भाई भाभी कुहाणे के चक्कर में कती सारे नाते बदले। अरे बावले आदमी, तेरी अर मेरी उम्र में घाट ते भी घाट 10 साल का फर्क सै। 6 महीने छोटा हूँ तेरे ते, आगी समझ में? बाबू भूंडा राक्षस आदमी है, देख, ताऊ का नाता सब ते बड्डा हो है। ओ भगवान, मन्ने कोन चाहिए ताऊ का नाता। धोले बाल कोनी होए इब ती, काचा छोरा पड़ा है ना, झुर्री आई, ताऊ बना दे मन्ने। हो गया? दुनिया में सब ते बड़ा नाता हो, बालकां ने छेड़ ओढ़ा है, दिखे। किसका फंसाया था? अरे किससे ना, आड़े छोड़ गया था कंपनी ले। में। हाँ, ये तो ठीक हो गया। ये सारे नु ही तोड़ ताड़ के ये फोन किसका बजा है वाइब्रेशन पे? करता फोन। हेलो, हाँ माँ। अच्छा, दाई आई थी, के कहा है? चली गई। फिर बताओ कितना टाइम लगेगा? हाँ चलो, फिर इतना तो मैं भी आ लूँगा। हाँ ठीक सै, कोई ना, बीच में कोई भी दिक्कत हो मन्ने बता दियो। ठीक सै माँ। एक बात बता मन्ने, तू आज का जमाना में सै कोनी, पिछले जमाना में घुस्या पड़ा। दाई आई थी, दाई आई थी, हॉस्पिटल में ले जाओ। आजकल इसी दाई रह रही है अनपढ़। अरे बावले आदमी, पुरानी लुगाई है ना, म्हारी माँ, ये कोन्या मानती हॉस्पिटल आना, क्योंकि ये इतने इतने जापे काढ़ा करती, घराए काढ़ा करती, मन्ने है। भाई, पहले तो डॉक्टर दाई वो थी, रग देख के नो बता जे दी के प्रॉब्लम है। और आजकल ये आले के बेरा सूट और नेक का बहाना में किमी भी कर देंगे। अरे चलो ठीक सै, जो कुछ होगा देखी जा। तू न्यू बता, कै रुपये हो गए तेरे? बात सुन ले, रुपया जिक्र आज तो कर दिया, आगे तो ना कर दिए। भाईचारा में को रुपया लेण देण कोनी। अरे भाईचारा मेरी गेल है तेरा, कंपनी गेल थोड़ी ना है, कंपनी पे दुआऊंगा। अरे तू दिवा दी किमी दिवा वो, और मैं तो बताऊं कोनी। तो फिर यो इसके एक तो विंडो घाली है, अरे एक यो रिपेयर करे हाथ ने यूपीएस, 1200 रुपये करवा दूं। तेरा जी करो उतने करवा। चल, मैं कंपनी अकाउंट में डाल देता हूँ, अकाउंटेंट के पास। ठीक सै। हाँ, अकाउंट नंबर वो है ना, उस में डलवाने। अकाउंट नंबर वो है यार। अच्छी खुशखबरी आ जाए ना, तो घर ना लाडवा का जाना चाहिए। हाँ, तो ठीक सै, शाम ने फोन करेंगे। ठीक सै। ठीक सै, बताऊंगा जो कर भी होगा। ठीक सै, छोरा रे, कहन तो आ गया है। मैं न्यू कहूँ, इन बीरबानियां का भी दिमाग खराब रहा है। मेरा ऐसा जी करे, रांड ने समार दूं पहले तो, किसे ही कोनी मानना है। अस्पताल में ले जावां और सारे काम ठीक हो जाए। सवेरे आने लग दिया दाई, और दोपहर हो गया, इतनी किमे हाँ के ना, कोई मतलब कोनी, ना या मानना किसी की, गाम की ना राम की, जुल्म कर दिए। समझ में कोनी आंदी। काणी छोरी हुई है। हैं? काणी छोरी हुई? आला पाड़ दिया मेरे। एक बात तो छोरी तो चलो हो जाए, कोई बात कोनी, पर कहानी। ए भगवान। के बात, के सोचण लाग रही है तू? अरे किसे ने बताऊं तो के बताऊं, काणी छोरी? छोरा होया सै। हाँ। तन्ने तो जी ए काट दिया था मेरे यार, फिर सीधा सीधा आगे न्यू बता देने छोरा आया है। एकदम कोनी कहा करे सै, न्यू कहा करे है का लाग जा, हाय पड़ जा, सो बात सै। बड़े स्याणा ने कह राखी है, छोरा हो ना जेठा, तो न्यू कहा करे, काणी छोरी होई सै। अच्छा। बावळा ही रह गया आदमी। चलो ठीक सै, कोई बात कोनी, सुथरा ढाळ हो गया ना? जमा सही हो गया, ठीक ठाक सै, माँ अर बेटा दोनों। मैं तो रोंदा सुण्या ना, जब ये कान खड़े हो गए थे, मासा तो छोरा है, फिर तन्ने आगे कह दिया, बोला, काणी छोरी है, मैं तो सारे पायां का जी लिकड़ गया था एकदम, मखा मारे गए भाई। न्यू तो मन्ने बेरा था, कोड बर का चक्कर काटण लाग रहा है, जमा कचरी सी तली है तेरे भी। बाळक तो बहू का होंदू है, फिर तकलीफ तेरे घणी हो रही सै। कचरी तलण की बात कोनी ना, सोच के देख, छोरा भी घरां कोनी, अर जे किमे उक चुक लाग जा, तो छोरा ने के जवाब द्यां? एक मिनट में कंधा दिखे, बाबू तमने तो परवाह ही कोनी थी। न्यू क्यूकर परवाह कोनी? छोरा तै मेरी बात हो ली थी, our new कह दी थी, माँ चिंता ना करे, किमे भी बात हो, अस्पताल में ले जाणी हो, अस्पताल में ले जाइए, बस तू चिंता मत करिए, कदे तेरा बीपी लो हो जा। Our new कर। हाँ। ये बाळक भी सुथरी ढाळ हो गया, छोरा ने बता दे और कर दे फोन एक बार। इब्बे कर दूं, साँझ नै आओ तो गाए। अच्छी बात करो हो, खुशखबरी की सब बाट देख्या करें, वो भी एडी ठाठा बाट देखता होगा। चलो ले, हाँ ठीक सै, हो भी तो बाप बणा है ना। और? चलो ले, मैं लाऊं हूँ। उनको पाओ दगाओ बिजी है। फिर देखो बात। बेशक बिजी हो, फोन भिड़ते ठाओगा, न्यू बेरा घर तै फोन आया है, अरे या बात थी, माँ बताओ थी। ठीक सै। सही बोल सै, जी और सा है। इब की मैं चाय घूंट बना रही है, बढ़िया ही पीऊंगा। हेलो। हाँ संजय। हाँ बाबू। अरे संजय, न्यू कहूँ था बेटा, घर आ जा न तू। घर आ जा, क्या हो गया? ले तेरी माँ बताओगी भाई। कर बात। हेलो। राजी हो रहे, क्या हुआ? अरे भाई, पोता हो गया म्हारे। अच्छा, अच्छा, अच्छा। पोता हो गया के? ठीक ठाक हो गया ना? जमा ठीक हो गया बेटा। घर आए? हाँ, घर आए हो गया, जमा सुथरी सुलनी। बताई भी कोनी, तुमने पहले ना बताई। अरे पहले के बताऊं, ये फोन भिड़दे मिलवाया, पहले तो तेरा बाप का कालजा लिकड़न हो रहा था, इसती समझाया है, जब कही मखा फोन मिला दे। वो तो ठीक ठाक सै ना, वो तो जमा ठीक ठाक सै। इब तू आ जाइए, छोरी भी ल्याणी सै। हाँ, मैं यू आया माँ, बस यू आया मैं। ठीक सै, ठीक सै तो बेटा फिर तावळा आ जी। अच्छा, ठीक सै माँ। ले। हाँ, देख्या? हेलो। हाँ बाबू। अरे संजय। हाँ। न्यू कहूँ था बेटा, आंदे नहीं एक मिठाई का डब्बा। अरे बाबू, सुथरा वाणा करेंगे, रुक जाइए, मिठाई का क्या करेंगे? लाडू ले आऊंगा, आए पास। अरे फिर भी दाई आ रही है, कोई आणिया जाणिया, मीठा मुंह तो करवाना पड़ेगा। मैं 5 किलो लाडू ले आऊंगा। लिया होगा। हाँ, अच्छा, ठीक है, लिए, ठीक है, ठीक, ठीक सै। चलो, ठीक हो गया ना काम? हाँ। चलो, अच्छा, ये वो दाई ने हाँ, बधाई देणी सै। तो फिर बोल ले, फिर मैं के आड़े खड़्या रहूंगा। ले बुला के। ए, आजा। के नाम भी भूल जाऊं सूं। रामफल की बहू कह देना। और बड़ा नाम क्यूकर ल्यूं उसका। ए, ताऊ रामफल की बहू। ए, सुमित्रा, आजा बेबे, बधाई ले ले तेरी। बढ़िया, आजा भाई। देख, फिर मैं भी लेट हूँ। संभालण लागी होगी उसने। हैं? संभालण लागी होगी। इब के संभालना, इब तो लिया सारा काम तो। ना स्याणा, बहुत ध्यान रखना पड़े सै न्यू इसको। हाँ, कै रुपये दूँ ना? बता। दे दो। 500 रुपये दे रहे हैं। हाँ, 500 का क्यों देना है? अरे तू इसका नहीं सक, म्हारा का नहीं है, खर्चा और घणा है बे। कोई बात कोनी, भगवान सब न्यू कहा करे, छोरा नौकरी लाग रहा है, न्यू कह देंगे। ले भाई, 1000 रुपये ले, ठीक सै। हाँ। और फिर है ना, वाणा करांगे, तेरे और मान करांगे, और अच्छे तेरे सूट लिया के दूंगी, चिंता ना करे, न्यू ना सोचिए हजारे दिए यहीं पे। ना, ठीक है चाची। ठीक सै भाई। तू तो ठीक ठाक सै ना? हाँ, जमा ठीक। खुश होके जाइए भाई। दे दूँ खाण नै भी, कुट के ना। चाची, 10 एक मिनट रुक जा, फिर दे दी। ठीक सै ले। राजी हो जा ना बेटा। चलो ठीक सै। एक बात सै, तू भी इसका नहीं सै, म्हारा का नहीं सै। खर्चा का नहीं सै, बिल्लो बिल्ले है। कंजूस माणस, डट जा, पोता होया सै। फिर जी देण न हो रहा 1000 रुपया। भीतर जावा सै धोळू ढूंढ के ना। माँ। हाँ, देख लिया भाई। हाँ। हैं? सै ना कति तेरे पे? हाँ माँ, बाकी भी बड़ा होगा जो फिर जब बेरा लगेगा। अच्छा, तेरे ही बरगा बनेगा, शैतान एक नंबर का। मन्ने बेरा सै, तू भी बहुत अड़बाद करया करदा बचपन में। हाँ, ठीक सै माँ, बालक तो अड़बाद करने के होया करे। अच्छा, बाकी लगता कोनी कि मैं बाप बन गया। सपना कोनी, हकीकत सै या। हाँ। ठीक हो गया माँ, सही सुन ली भगवान ने। और इस दिन का हम तो खूब इंतजार करा थे। तेरा बाबू तो जमा पागल होने हो रहा था, इतनी खुशी हो रही है उसका तो। खुशी की तो बात सही है माँ। और मैं न्यू कहूँ थी, हाँ। न्यू करी, बेबे ने लिया भाई, मेरे पै काम ना बनेगा इतना। हाँ, या सही कह, ले पहले तो फोन कर दूँ। फोन के करना लग था? ना करवाना। ले आवे। Our new करिए, मिठाई ले जाइए अर फल फ्रूट भी, नू ना कहवाइए, इसका भाई नौकरी लाग रहा है और भाई इसका भतीजा होया है तो थोड़ा लेके आया सै। हेलो, पूजा है? हाँ, राम राम बे। हाँ, न्यू तो आन लाग रहा हूँ, तू तैयार हो ले। भतीजा होया तेरा। बेरा माँ ने बता दी होगी। हाँ, तो ठीक सै, आऊँ हूँ मैं। कह दी तेरी सासू तेरे लत्ते लत्ते घाल के धर ले। हाँ, ये बात। इतनी देर कोन डटूं, नू कह मैं। हाँ, 2 घंटे में आ लूंगा मैं। और मैं दुखी हो जाऊंगी ना एक। हाँ, ले आऊंगा बे, ले आऊंगा। ठीक है। न्यू कह भाई, भतीजे की खुशी है, लाडू बांटूंगी मैं भी, लाडू ल्या दिए, माँ ठीक सै। ना ले जाइए फिर मिठाई। हाँ, मैं ले जाऊंगा। नू ना कहवाइए अक इसका भाई आया तो थोड़ा लेके आया है। ना, ना। सब ना, तू चिंता ना कर, ये दिन के रोज आवें हैं, कदे कदे हम हर खुल के खर्चा करें, कोई दिक्कत कोना। बेटा कमावै सै, हैं? के बेरा नू कह्या करें, किसके कर्मां का। भगवान ने 2 रुपये का भी काम ठीक दे रख्या है और औलाद भी सुथरी दे दी माँ, और जीवन में के चाहिए? बस बेटा, हम तो इस दिन की बाट देखां थे। ईब चाहे मन्नै मालिक बेशक ठा ले। माँ, तू इस खुशी के मौके पे किसी बेहूदी बात करण लाग रही है, क्यों ठा ले? इबे तू ठाण जोगी होगी, तेरे तै तो दूणी उम्र की लुगाई भी जीवै इबे, हैं? देख कन देख कितना गुस्सा आया सै। न्यू बता, कहण तै के मर गई? अरे माँ, के बेरा किस टाइम पर सरस्वती बैठी हो जबान पर, अपने मुंह तै माड़ी बात ना कहनी चाहिए। इब्बे तो बहुत साल जीऊंगी, पोता होया है, न्यू लगा ले मन्नै दूसरा जीवन मिल गया। दादा दादी खातर पोता पोती कितने जरूरी होया करें सैं। हाँ, ठीक सै, मैं लियाऊं छोरी नै भी। अरे लिया रे भाई। जा हूँ मैं। अर तावळ करके आ जाइए। हाँ, हाँ, 120 पे जाऊंगा माँ। ठीक सै, ले मैं भी संभाल लूँ इसनै, किमे खाण नै दे दूँ इब तै। आए पूजा, भाई कड़ रह गया? माँ, वो मोनू वाली गाड़ी छोड़ण गया भाई तो, और उसनै किमे काम था बाजार में। अच्छा, चलो ठीक सै, ले काम तो वाए बात सै। छुट्टी रहो, इतने यो भी नी सोचा एक आधा काम निपटा दूं, फिर हम ही दुख पाणा पड़े। चल, इस वाली बात तो ठीक सै माँ, पहला फोन कोन कर सकै थी के तू? खड़े पां बताई है, नू बता मेरे घर में काम कोनी के? खड़े पां मैं मेरी सासू नू कह के आई हूँ, अक माँ मैं तो गाम जाऊँ, मेरा भतीजा हो गया। आए बेटी, न्यू बता, या के मेरे हाथ बात थी, हैं? न्यू कहा करें हैं, बेमाता नै हुक्म दे रख्या, उसे दिन पैदा होगा बालक तो, हैं? अर मेरी जमा पांख सी पाट रही है, तू बताण की बात करै सै, अर तन्नै न्यू तो बेरा था बेटी, अक इब सिक बालक होंदू है, हैं? तो कद्दे हो जाओ, दूध भर का उफाण सै यो तो। फिर नू तो बेरा था माँ, कद्दे हो जाओ, नू थोड़ा ही बेरा था अक तू होंदे खड़े पां फोन करेगी। तो तेरे तै न्यू कह राखी थी बेबे, देखो होंदे फोन देंगे करे, अर तू तेरी तैयारी राखिए, अर तन्नै भी न्यू बेरा इब सिक होंदू है, तो अपना सारा काम संभाल के रखा रे। बावली बेटी रहेगी तू भी। बावली वाली कौन सी बात है माँ, तन्नै बेरा है काम लाग रहे थे, लामणी आदम छोड़ के आई हूँ मैं तो। ए छोरी, उस लामणी नै तो दे छोड़, इब तू आ रही है जापा पे, ठीक सै, आड़े ध्यान दे ले, काम कर भाज भाज की, बराबर का हलवा खाओगी जापा आली के। हे माँ, वो हलवा नुए कोन मिले, पोतड़े धोऊंगी, सारा दिन हाथ में पोतड़े रहेंगे मेरे तो, हलवा कम अर पोतड़े ज्यादा। ए बेबे, ए मैं धो दूंगी छोरी, क्यों दिक्कत सै? ये तो कहण की बात सै, हैं? मैं तो राजी होके दूंगी, तू सै ना ऊपरला काम संगवा लिए बस। ठीक सै, और चाहे मेरे पै किमे करवा लिए माँ, बस पोतड़े तू धो दिए। ए तेरी का, ये तो मन्नै बेरा ए सै, तन्नै तो बहुत गिलाणा आया करे। कहा करे बेटा, भगवान ने सुथरा दिन दिया सै, दाऊं तो तेरी भाभी की सेवा करिए खूब, एक महीना में नू लगा ले, तू भी मोटी हो जाइए और उसने भी मोटी कर दिए। बस। ठीक सै माँ, कर दूंगी मोटी। तेरी सासू भी न्यू कहेगी, जापा पै जा रही थी, इसकी माँ ने, भाभी ने चोखा खुआया सै, हैं? अपनी बड़ाई सै, और खाण पीण की बेटी अपने के क्यां की कमी सै। अच्छा, तेरा भाई नौकरी लाग रहा सै? हाँ, कमी तो क्यां की कोनी माँ, कमी तो उड़े भी क्यां की कोनी, वो तो अपने कर्म ठीक सै। ठीक सै बेटी, न्यू है, किसी का दे बुरा तो कर ना राख्या, हैं? अच्छा भतीजा दे दिया, मैं तो न्यू कहूँ भगवान इसको खारा करके रखो, जिंदगी लाओ इसके। और के माँ? ठीक सै माँ, मेरी भाभी तै मिल लूँ। हाँ, तेरी भाभी तै मिल लिए, और पल्ला पल्ला का किमे ल्याई है के, मीठा ल्याई है के, तो थोड़ा सा पार गेर दी बेटी, जापा आली एकदम ना जाया ना। बगाया ही माँ, लाडू ल्याई थी। चोखा काम करया, माँ कदे बावली की बावली रह रही हो तो। अरे मैं तो पड़ोस में बांट आई माँ सारे। बारे बार, अच्छा, उड़े के सासरे? और के? ये बेटी सुथरा काम करया, तेरी ये बड़ाई सै, न्यू कहूंगी इसका भतीजा होया, और देख इसका भाई इतनी मिठाई ल्याया, सबका बांटी। और के? हैं? तेरा और माँ बावली ब्याही पहला थी, इब मैं स्याणी हो रही हूँ, अगले घर बसा मेरी तो बेटी सै, मैं तो लाड में कह दूँ सूं। ठीक सै माँ। जस के तने। ना झुंझळ क्यों आवै थी माँ, तू तो मेरी माँ, तू कुछ भी कह ले, मन्नै तो अच्छा और लागे है। अच्छा चलो ठीक सै, ले चाल तेरी भाभी ने संभाल ले, ले मैं तेरे खातर चाय बना ल्याऊँ, तू उसके धोरे बैठी तने। ठीक सै माँ, प्या दे चाय, फिर लागा काम का। ना ठीक सै, संभाल ले एक बार तू उसने। भाभी, भगवान ने सुथरा दिन दिखा दिया वो तो। और मैं न्यू कहूँ घणी बार बैठा ना कर, जापा आली देही में बैठा फिर दर्द होगा कड़ में तेरे। या तो ठीक कहो, फिर जक भी तो कोनी पड़ै ना। अर थामे आ गए थे तो मैं सोची सुथरी तरिया बैठ के फिर बतला लूँ। तो मौसी और तो ठीक है ना सारे? हाँ, सारे ठीक थे भाभी। राजी हो रहे थे के? राजी तो होवेंगे, ये बता, मेरा भतीजा होवे, राजी भी कोनी होवे। फिर तो ठीक सै ले। और मैं न्यू कहूँ भाभी, क्यां का भी जी करे ने, तो मन्ने बता दिए। चिंता ना कर तू, मैं आप बता दूंगी। अर बाकी माँ कसर ए कोनी छोड़दी, मेरे बोलण तै पहले सब किमे हाजिर कर देवे, ले बेटी यो खा ले, ले बेटी यो पी ले। हाँ बेटी, तन्नै किमे चाहिए है? सारा दिन इसी सासू तो किस्मत आळा नै मिल्या करै। न्यू तो सही। तेरी किस्मत बढ़िया थी। बहुत बढ़िया है मेरी किस्मत तो। अर किस्मत तो भाभी मेरी बढ़िया, देख मन्नै आगे जमा सही बढ़िया मिल रहे हैं। नहीं, खड़े पां फोन करया माँ नै, न्यू बोली अक तेरा भतीजा हो गया, आजा। खड़े पां मेरी सासू नै काम संभला के आई हूँ मैं। तो पूजा, छोरा होगा जद ही बतावांगे तन्नै, इब खड़े पां किस तरह बता द्यां, तू न्यू बताइए। सारी बात ठीक सै भाभी, तेरी भी अर मेरी माँ की भी। बाळक होण तै दो चार दिन पहला बेरा तो पट ए जा भाभी, कानां में तो काढ दे रै, मैं अपणी तैयारी कर ल्यूँ। ओहो, कहवै थी माँ तो, बोल्या उस छोरी नै बता द्यां, फेर बाबू न्यू बोल्या, बोल्या उनका सासरै में घणा ए काम है, थाम डांगर भी तो घणे राखो, किल्ले भी कितने हैं। तेरी ए खातर सोच के फेर कोनी बताई थी पागल। फेर पहला बता और तैयारी कर कर अपणा चपदणी ठाया बैग अर आ जाओ। तो तैयारी नहीं सी, के तैयारी थी, दो सूटड़े घाल के ल्याणे थे। अच्छा। शॉपिंग करने तो इब कर आई थारे भाई के, ले जाके आ रहे हैं वे। शॉपिंग भाभी तन्नै बेरा है, मन्नै कोनी शौक इन शॉपिंग शापिंगां का। मन्नै जिसी माँ ल्या के दे दे उसा पहर ल्यूँ अपणै। क्या तै? क्या तै के? थारी पसंद के ल्याइयो, राजी होके जाइयो जमा। भाभी तन्नै एक बात बताऊं के, मन्नै पसंद पसंद का बेरा ही कोनी, पसंद होवै के है। मन्नै तो कोई किसा दे दे उसा ए बढ़िया। न्यू तो मन्नै बेरा है, इतने साल हो गए मन्नै भी देखदे नै। देख आराम तै। चाय पाणी पी है कि नहीं? सीधे मेरे धोरै आके बैठ गए। ना, चाय पाणी पी के आई हूँ अभी। अच्छा, फिर तो ठीक सै। थारे भाई कित गए रै? भाई तो बाहर जा रहा, बाजार में किमे काम। ये ना इस घर में पैर नहीं धरदे, बाहर ए बाहर हांडे जावैं हैं। धमका दियो अच्छे से, मेरी तो मानै कोनी। उड़ारू हो रहा है यो, बचपन तै इसा है तो। बचपन तै इसा है के? और के? फिर ये बचपना कोनी रह रहा ना, ये तो उनका बाळक हो गया, बचपना तो भी इसका है। स्याणा। काम तो सुथरा हो गया, पोता भी हो गया, हाँ। छोरी भी आ गई सै। तो फिर इब के रह गया? इब तो आराम कर लेणे दे। सही पूछै ना, मेरी पाँख सी पाटण लाग रही है, मेरे बस की बात नहीं, और किमे काम भी बताइए ना मन्नै। हद होगी थारे पै तो, थारे तै घणी पाँख सी तो मेरी पाट रही है। तेरी तो के बांधी है कोनी। तेरी के पाँख पाट रही, तेरे काम करणा छोरी आएगी। अरे मेरे आळा काम तो मन्नै ही करणा पड़ै सै। छोरी बेशक आ गई हो, फिर भी काम इतना सै मन्नै बहुत घणा। फिर छोड़ो इस बात नै तो, मैं न्यू कहूँ आगे के करणा है, वो सोच ल्यो। आगे के करणा, आगे दसोटण करांगे और के करांगे? दसोटण करोगे? देखो, हवेली भी लेके जाणी सै इनके घर नै। हवेली मैं लेके जाऊं? अच्छा, दादा तो थम बणे सो। अरे दादा तो मैं बण्या हूँ, फिर मन्नै सोचूं था धर्म नै भेज देते हैं। मेरे तै बड्डा है, भगवान नै सुथरा दिन दिया है, न्यू कह दिया मेरी बूझ को करी ना। देखो, वा बात तो थारी अच्छी सै, ठीक सै, भेज दो, बड्डा सै, मानूं सूं इस बात हाँ, मान सम्मान हो फिर भी दिसोटण करोगे ना, न्यू हाँ भाई सारे नै, कोई रूस्या सै, कोई मन रह्या सै, सारयां नै कट्ठे करके ना, और जिद सुथरी देख, देख, मेरी बात सुण ले, दसोटण करूंगा सुथरा, इस बात में कोई शक नहीं है। फिर हाथ किसे आगे मेरे जोड़े नहीं जांगे। स्याणा, हाथ भी जोड़ने पड़ ज्या, our new कह्या करैं, वाणा आळे नै झुकणा पड़्या करै सै। अर भगवान नै सुथरा दिन दिया सै, किमे बात कोनी, भाईचारा कट्ठा कर ल्योगे, शोभा न्यारी होगी, सुथरा लागेगा। सुथरा लागेगा, मन्नै भी इस बात का बेरा है। फिर मेरा भाईचारा का मन्नै बेरा है, भूंड की ढाळ ओळे चालेंगे। जै हाथ जोड़ण लाग गया ना, तो न्यू कहेंगे, आज गरज सै, आज आया म्हारे धोरै, पहले कोनी आया ना। पाछली बातां ठाए खड़े होंगे। न्यू होया करै सै, ठीक सै, ब्याह शादी लगा ले, किमे वाणा करां, तो न्यू होया करै सै, थोड़ी बहुत किसे की हो जा, तो किमे बात हो, जब आगे ठा के खड़े होया करै सै, किमे बात नै फिर थम ए नीचे खींच लियो। अच्छा, एक बात बता, जब उननै भी न्यू बेरा है अक भाई पवन का पोता होया है, तो उनका चाह कोनी, वो आ कोनी सकै उरै, के बात है? एक बात बता, मेरा ही पोता कुहावै हो, कुणबा आळा का नाम कोनी, भाईचारा का नाम कोनी, मेरे दादा का नाम होगा। नाम तो दादा का ही होगा। हाँ, तो फिर? न्यू हाँ, आपां तो पाछे ही सां, फिर भी कोई बात कोनी। न्यू कह्या करै, समझदार की मर होया करै सै, जाइयो, अपणा फर्ज सै जाण का। जा लिया, मेरी कह दियो, न्यू कह आगे हो के थमनै करणा सै, फिर देखां कितने भूंड की ढाळ उल्टे चालेंगे वे। भूंड की ढाळ उल्टे चालण की बात या है, मैं जब न्यू कहूँगा ना आगे हो के सब किमे थमनै करणा है, तो न्यू कहेंगे पहले कड़ै गया था। अरे पहले के पता, मन्नै छोरा ब्याह है जो थम बुला लिए थे। तो जित पाछे न्यू कहियो, पोता होया सै भाई, अर सुथरी ढाळ भगवान नै सुथरा दिन दे दिया, तो राजी राजी होके करो, न्यू का नाक ना मारो। तो एक काम करिए, भाईचारा धोरै तो मैं जा आऊंगा, और इन बीरबानियां आगे मेरे हाथ नहीं जोड़े थे, तू जाके। लुगाइयां धोरै तो मैं आपे जा आऊंगी। बस भी नहीं तो संभाल लिए। और भाईचारा वाली बात सै, कोए आवैगा तो शर्माता अर ना आवैगा तो भाई किसी का काम तो रुक्या कोनी ना। न्यू तो के किसी के काम थोड़ी रुक्या करै। बस भी तो। टेम सिर सब बणै सै। हाँ। कोई बात ना, मैं तो न्यू कहूँ थी। अर फिर इन छोरी के भी लत्ते लाते की तैयारी पहले ही करण लाग जावांगे। पहले तैयारी के करणी है? दो सूटड़े सिमवाणे हैं, सिमवा देंगे। एकले दो सूटां तै स्याणा काम ना चालै, सूट भी घणे ल्याणे पड़ेंगे। अर दूसरी बात, टूम भी करवाणी पड़ेगी छोरी की किमे। टूम भी देणी पड़ेंगी, ब्याह में तो टूम बनवाई थी, न्यू कर बे, यो छोरा नहीं छोरी ने दे दे। ये ले, हम तो बहू आजा पर अपना आप काढ लें, देखी जाए म्हारे घर। अच्छी बेगन की खाट सै तो भी, सारा घर उधाण की सोच रही है। हे भगवान, उधाण की के? और के? नेग बणा सै उसका, लेगी चुच्ची दुआई तो। अरे नेग तो बणा, फिर एक आधा सूट साट होया करे, लत्ता चाल होया करे, वो दे देंगे। एक आधा सूट? और? हैं? और के? वा सोमबीर की बहू गई थी जापा पे। हाँ। 51 सूट इस तरह के ल्यांदी थी, कंधे कुआंदे। अर गल की गलसरी ल्याई थी। एक बात तो थारे लुगाइयां यो बहम हो है, 51 सूट सारी उम्र में कोनी पाटे हैं। वो खामखा गातन खरीद के गेर दो, संदूक भर के धर ले हो। बेशक ना को पहरे जांदे हो, ठीक सै, फिर भी छोरी जाओगी सासरे, के दिखाओगी? अरे किमे ना तो 21 सूट तो होने चाहिए छोरी के। 21 सूट। चाला पाड़ दिया। मैं तो न्यू कहूँ सूं किमे रपिये दे देंदे, घरां काम तो आ जाएंगे। सूटां हैं, खामखा संदूक भर के धर दे। रपिये दियोड़े किसे ना दिखा कि इतने रपिये ले आई सै। हैं? छोरी जागी ना, जो ये लुगाई पता है, जापा पै जा री थी, के ले आई? हैं? देखण भी आया कर लत्ते जूती, थामने के बेरा? ना, मन्ने तो क्याहें का कोनी बेरा। और खास कर तो तेरा आया पाछा सब के भूल गया, नहीं तो सारा मन्ने बेरा था। एक बात बताऊं, साबत गाम न्यू कह कि पवन बहुत सुथरा बोले है, और तुम्हारी एक मिनट में बेइज्जती कर दे, बोला तन्ने बोलण का ही कोनी बेरा। किमे सोच्या कर बोलण तै पहले। मेरे कहण तै किमे बेइज्जती हो सकती? और के? तन्ने बेरा को सुणदा हो तो के सोचे, अक पवन की बीरबानी, पवन ने जब धमका दे है, इज्जत ही कोनी। सोच्या कर। डट जा माणस, तेरी इज्जत सै इतनी तो किसे की भी कोनी। हाँ, मैं तो डट गया। पूछ के करूँ सूं। हाँ, ठीक सै, पूछ लिया मेरे चाय की घूंट ल्याऊँ बणा के ने, फिर जाइए बाहर न किते। चाय घूंट मैं कोनी पींदा ना। जापा में तो मैं पड़ी हूँ, और ढीले गोडे आप छोड़ रहे हो। की बात हो रही है, जमाए सत कोनी के इन पैरां में? काम कर कर के, रांड फिर के थक गया मैं, इस मारे छोरा होण की खुशी है इतनी सै मेरे। छोरा होण की खुशी तो ठीक है, काम में कौन सा टूट्या भाई? के काम करके आए हो? इतना काम सारा दिन हांडे जाओ, बेरा है, मैं पूजा पे जदे पूछ लियूं, कित है थारा भाई? बोला बाजार में गया, फिर पूछूं तो बोला दोस्तां गेल गया। यो कौन सा काम है? तो हांडण फिरण में तो गोडे टूट्या करें हैं। घणी राजी हो रही है छोरे का मुंह देख के, हैं? तो देखियो, मन्ने तो न्यू लागे बिल्कुल सेम है आप पे। और है नहीं मेरा फिर, मेरे पे जागा और किस पे जागा? पूजा के करे थी? काम लाग रही होगी किमे। और बता। तो कोनी थी, रुक्का मारा थोड़ी देर पहले। चाचे रुकन गई के? मैं न्यू कह रहा हूँ, खाण पीण पे ध्यान रखिए, ठीक सै? रखण लाग रही मैं ध्यान है, और फिर माँ ए कोनी टिकदी। 24 घंटे न्यू रखे, हाँ बेटी के खाओगी, के ल्या के दूँ बेटी, यो और वो और, टेंशन ना ले। जिस भी चीज का जी करे ना खाण पीण का, शर्माइए मन्या, क्योंकि वो क्या करे ना, जापे का खाया उड़ै लग गया करे। हैं? और आप तो घणे स्याणे हो। स्याणा पागल हूँ, बायोलॉजी तो +2 कर रहा हूँ, मैंने पढ़ रखी सारी चीज। आई ध्यान में? मैं न्यू कहूँ थी, उसने पूजा ने सूट साट दुआ लियो बाजार में, ले जियो। हाँ, तो जिस दिन जाएगी उस दिन सारी तैयारी माँ करण लाग रही, और मैं भी 11,000 रुपये दूंगा। हाँ, वो तो ठीक सै। और टूम टाम पूछ लियो माँ पे, के बनवानी है, के नहीं। पूछी थी माँ ते। माँ ते न्यू कहे, भाई, एक गल का बनवा दे, छोरी राजी हो जाएगी। पर वो थोड़ा बना, 1.25 लाख रुपया बनेगा। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, छोरी खुश होके जानी चाहिए। वा कहे ना, वो ही बनवा दियो और वो ही ल्या के दे दियो। हाँ, तो खुशी की बात सै, हम मना थोड़ी ना करें हैं, और अपने बाहण ने राजी करके भेजेंगे। या बात तो ठीक कहो। देखियो, सुबकी सी चढ़ जाए इसका। क्या हो गया? बेरा ना माँ, न्यू करण लाग जाए, लंबे लंबे सांस लेण लाग जाए। अरे भाई। हाँ माँ। तेरा बाबू पूछा था, वो बाजार में जाना, सामान लेण जा सै। तो जान होगा, घर चले जाएंगे सारी हाण, मैं ना जानता। क्यों? तू क्यों ना जानता? पीसे दे रखे बाबू तै यार, उनके लिए चला जाएगा। पैरां में सत कोनी माँ इनके, गोडे टूटे पड़े हैं, ये कोन जावे बाहर। मेरे बेटे के पास। अरे माँ, तू न्यू बोचती अच्छी लगेगी के तू? उनने जान दे। बोचे कोनी। जान दे बाबू ने। रही बात दूसरी, छोरी खातर भी तो लेना है किमे। तो छोरी खातर माँ तू ल्याओगी, मैं थोड़ी लाऊंगा। मेरे तो न्यू बता दे कितने रुपये चाहिए वैसे। छोरी ने गेले ले जियो ना माँ, आपकी पसंद का ले आओ। अरे तेरे धोरै ना चाहिए? ना, थम दोनों जणी रहो, फिर मैं ही जाऊँ सूं इनके गेले। चाल खड़्या हो ले, तेरा बाबू बाट देखण लाग रहा ना, सत्तर सुनाओगा मन्ने भी तन्ने भी। चल। ये पाँव भी ठीक हो जाएंगे तेरे। यार, जूस पी आइयो। ठीक सै, पी आऊंगा। तेरे तई किमे लेना हो तो बता। किमे को लेना। इस खातर तो मैं आपे ले लूंगी, के लेना सै, के खाओगी, मन्ने घणा बेरा सै। चल फिर, आके मन्ने ये भाई ने। मोनू धोरै भी जाना मन्ने। ठीक सै माँ। और चल घड़ी आराम कर ले, बैठी भी ना रहा कर, ये कड़ दुखेंगी, फिर न्यू कहेगी सासुराण ने कही कोनी। ठीक सै माँ, लेटूं बस। चाची, कड़ै गई चाची? राम राम भाई। राम राम तो ठीक बेबे, और ठीक ठाक सै ना? हाँ, ठीक सूं भाई। और ताऊ ताई ठीक थे? हाँ, ठीक सै, बताओ, जीवैं हैं। न्यू बता, चाची कड़ै जा रही, पहले तो मन्ने चाची की खबर लेण दे। जित तो न्यू कहती, अक पोता हो ज्या नै तो मेरे बीर किम्मे खा लिए तू, किम्मे पी लिए, सब क्याहें की मौज। अर मन्नै कोई शकल नहीं दिखा रही मन्नै। प्लाट में जा रही भाई, डांगरां का काम करण। ओहो, देख, या होगी ना मेरे धोरै भूल। वो प्लाट के आगै का है और मैं प्लाट में नहीं बड़्या। जणा उड़ै उड़ै गुद्दी पकड़ूं चाची। चाची, मन्नै नहीं बेरा, डब्बा दे आड़ै आड़ै। फिर खा लिए भाई, डब्बा के तार तो अच्छा है। रहण दे, तू भी घणी स्याणी ना बणै नै, ठीक सै, हलवे भी तू एकली एकली खा हड़ै। भाई, हलवे एकली खाऊं ना तो पोतड़े भी एकली धोऊं। तू न्यू कर, पोतड़े धो दिया करिए, आपां आधा आधा हलवा खा लेंगे। देख, और किमे काम हो ना, वो बता दिए, मैं और सहारा लगा दूंगा। ये गू का नाम मेरा गै ना लिया करिए, पोतड़े वातड़े मेरे तै कोन धोवै, फेर हलवा भी कोन भावै। सुथरा मुंह करै है। ओहो। ओह, के उल्टी पड़ण नै मेरे इब्बे होगी, ले थोड़ा पाणी प्या। जी मितलाण लग गया मेरा तो। मन्नै को रोटी खा के आया था, उल्टी के पंडा छोड़ना पड़ेगा। फिर हलवा का नाम भी तू ही लेवै था भाई। मैं सही कहूँ, आधा आधा हलवा खा लेंगे, मान ले। इसा हलवा की मन्नै जरूरत कोनी ना। चाचा कित ओड़ जा रहा है? तेरे चाचा का भाई तन्नै बेरा है, और तो किमे काम सै कोनी, ताश खेलण जा रहा होगा। हाँ, इब तो मन्नै बेरा पाट गया चाचा ठिकाणा कड़ै है। उस संतू की पौली में बैठा पाऊंगा, उड़ै जाणा पड़ेगा इब मन्नै। भाई, क्यों मेरे बाबू नै टोहम डांडै है? तू एक काम कर भाई, संजय नै पकड़ ले, वो तेरा मीठा मुंह करा सकै। अर बाबू नै कहेगा, वो तो तन्नै बेरा है, न्यू कह देगा भाई जी सोटण पै करवा देंगे मीठा मुंह। मेरी बात सुण भोली बेबे, ये तो कहण की बात होया करै, म्हारै तो इसतै बड़ी खुशी सै ए कोनी। मीठा मुंह कराण ले हम करा देंगे, ले की हमनै के कराया कोनी है। ये तो हंसी मजाक की बात होया करै। अरे ले मैं जाऊँ, कोई और जरूरी काम सै चाचा, थोड़ा किमे पीसे की ओळ सोळ करनी थी, जिद पूछूं था मैं तो। फिर एक बार चाय बना दूं भाई, चाय पी। ना, ना, सांझ कै आऊंगा मैं, चाचा आओगा ना, चाची धोरै आओगी, जिद्दे आऊंगा, जिद्दे मेरे भतीजे की शकल भी देखूंगा। एक हफ्ता का छोरा हो गया, मन्नै तो न्यू नहीं बेरा किसा है, किसा नहीं, देख्या भी ना है। ठीक सै भाई फिर। ठीक सै। मुरारी, तेरा काम धंधा किसा चाल रहा है? चाचा, हाथ हालै है, काम चाल है, कुल मिला के ठीक ए चल रहा है। चलो, अच्छी बात है बेटा। न्यू कह अर करदे की विद्या हो है, काम करे जा तो काम चाले जा भाई, अर जै काम रोक दिया तो न्यू समझ ले काम रुक गया। सब किमे रुक जाएगा। हाँ, उस दुकानड़ी का सहारा तो न्यू है, घर खर्चा चाल रहा है, फिर बालकां नै के खुआऊंगा? न्यू है, इब तो एक दो मजदूरिया राख राख्या है, उननै किमे काम सीख ली हैं अर सिखा दी हूँ, अर दुकान पर संभाल रही, न्यू है, सरसम सरसम लामणी आ रही है। भाई, सरसम तै मेरै बात याद आई, हमनै भी मजदूर चाहिएंगे, क्योंकि बहू का तो जापा हो गया, काम करणिया कोए सै कोनी। अर एक बात और, देख भगवान नै कितना सुथरा दिन दिया सै, लामणी करके आइयो और उरै आके लाडू खाइयो आपणे, हाँ, है ना, सारी गिरदा मिट जाएगी। लाडुआं पै कूदै है चाचा फिर तो। लामणी तै पीछा छुटवा दिया थारी बहू नै थारा, या बात तो खास है। अरे बात तो तेरी ठीक सै। फिर न्यू भगवान सुथरा दिन दे दिए है ना, तो न्यू समझ ले सारे वारे न्यारे हो जाए माणस के। इस ब्यान के होगी, न्यू भी कोन कह सकै, कोई भी न्यू कोन कह सकै, भाई लामणी तामी कोन करी, इतने बड़े बण गए, भला मजदूरी लगा राखे, इब गट दे भाई। भाई, या तो फर्क सै ले। एक बात और बताऊं तन्नै, काम तो मैं भी कर ल्यूं, अतली चाची भी कर ले, फिर भी न्यू है थोड़ी दिक्कत सै, क्यों या छोरी है, एकली कितना कर ले, डांगर का, ढोर का, कितना काम हो जे है। वो नाटैं तो कोनी, जब कहूंगा तो काम लाग जाएंगे, फिर न्यू है कोनी दुखी करां, है ना? चाचा, पहली बात या है, आजकल लामणी की टेम जा ली, जगह जगह ट्रैक्टर चालण लाग गए, मशीन चालण लाग गई। हूँ देखा तो बेटा एक बात सै, इन मशीनां नै मजदूरी भी खत्म कर दी, और फिर भी मजदूर कोनी, बेरा नी के हो रहा है। चाचा, यो तो ठीक भी होया है ना, कित्ते भी चल्या जा, जो दिहाड़ी मजदूरी करया करदे ना, उन्नै जाके कह, तो न्यू कहा करदे, भाई, म्हारै लाग जा, म्हारै करवा दे, 1000 तै नीचे बात ए कोन करया करदे। 1000 आली तो बात ठीक है भाई, एक बात और। तैयार हो लिया? और तैयार हूँ। तो तेरा यार आ यार, इस गैल किमे राम रमी भी कोनी है। आमीन कड़ा दिखा था ये। अरे बेरा तो है। अरे, इधर न्यू कहूँ। भतीजा हो रहा है, न्यू कह दे। इधर न्यू है, आके ना। बोले, मैं छोटा हूँ 6 महीने तेरे तै। अरे मुरारी। चाचा, सही बता दे, सही बात कोन सै? देख भाई, मेरी बात सुन ले, मेरे लागे तो दोनों ही बालक सो, मैं कोनी बीच में आऊं थारे, ये तो थारी आपस की बात सै। एक बात और, मैं ही मैंने थारे बीच में बोला तो हमें कौन सा भी कह देगा ना बाबू, या बात तो गलत है। हाँ। इब यो घरां चाह पीने का मारे हम, थारली बोडिया पे, उसका भाभी का यार, मेरे तो घाट से घाट 8 साल बड्डा है। अरे चाचा, इसका भी फायदा है। चाह की घूंट में। मन्ने यो देवर बना होगा आपकी बहू का, इसका फायदा के है? के फायदा इसका? किमी भी काम कर दे, मैं घसड़ दे, घर ते जाके ले आऊं। और जेठ बना दिया तो बाहर ना खंगारा करदा रहूंगा, भीतर तो कोई ना लिकड़्या तो। ओ, बावली बूच आदमी, हम और तू बनानिया कौन है? यो तो उम्र के हिसाब से अपने आप पे बना है। या बात तो ठीक है भाई। मैं तो इसतै 6 महीने छोटा हूँ, एक दो कम दिन कम होगा वैसे। कहण लाग जा, मैं पोतड़ां में हूँ। एक साची बात मैं बताऊंगा। ईब तन्नै चा प्याणी है कोनी? वार होण लाग रही है, पहले भिवानी चालें, किमे सामान लेणा है, एक दो काम और हो, निमटा के आके फिर सुथरी चा भी प्याऊंगा और होक्का भी प्याऊंगा। मेरी गेल्या चाल गाड़ी में बैठ के। भाई बात सुन ले, भिवानी जाण की बात है, आज तो तन्नै जाणा पड़ेगा। असली जरूरत का टाइम आओ ना, उसे टाइम नाटै तू, कितै काम आण का है। अरे भाई, तेरे तै बढ़िया, तेरी दोस्ती तै बढ़िया दुश्मन भी अच्छे, कितै सेहत तै कोन्या। इतना भुंडा बोला है। आगे तै फेर जा, नजर चुरा चाला है। अरे तू आड़ै छाती पे छल्ले करण लाग रहा म्हारी। अरे मेरी बात सुन, लाडू खाणे हैं, इब तो राजी राजी बोल ले। क्यों चाचा, धक्का तो खा जाएंगे इसके तो। या कोई बात हुई, लेकिन मन्नै काम सै नरेंद्र धोरै जाके आऊंगा, मस्त मिल के आना। तेरी गाड़ी कांडला जा रही है। अरे, काम है। किमे काम तो हो। है, भिवानी चाल रहा रे। वो तो तन्नै सै, मैं भी किमे मन में करके आ रहा हूँ यार। चलो, कोई जाणा, मैं तो तन्नै गेली ले जाण खातर आया था, लेकिन तन्नै भिवानी का पहले ही सौंप दिया। पी ले। बनवाऊं? वाह, बनवा के पी लूंगा। हाँ, बनवा के पी लूंगा। चलो ठीक सै, कोई बात कोनी, तू नरेंद्र धोरै जा आ। चल अब चल। और हम जावां, ठीक है। और बेटा एक काम करिए, उन्नै के नाम है सुरत नै घाल दिए, इनको बुलाओ तुम, ठीक है? पक्का ये काम कर दूंगा। और लो दो के काम बताया करो मेरे। तू हो गया बूढ़ा इतनी हाण में। तेरी माँ के कर है? मेरी माँ आ ली रे। तेरी माँ नै तो बोल दे, सुणै है कि के कर रही है? बाबे बूढ़ी बात होगी, वो चाबी भी भीतर रहगी। एक भुंडा हाल हो रहा टंकी का, साफ कर दूं, नलके आंगे जद भरी जागी। की करण लाग रही हो? किमे ना भाभी, टंकी साफ करूँ थी। तो पड़ी रहण दो ना, माँ आप कर लेगी, थामनै जरूरी है, और काम घणा हो जा है। भाभी, माँ के के करेगी, बुढ़ापा का हूँ शरीर हो रहा माँ का, मैं काम करण खातर आ रही हूँ अड़ै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मैं थोड़ी देर छत पर जाके बैठूँ हूँ, और थाम इतनै कर लियो काम है। छत पे? और मैं ना खाट पे पड़े पड़े मेरा शरीर जमा अकड़ गया, कड़ न्यारे दुखै है, हाथ पैर न्यारे चीसण लाग रहे हैं, तो थोड़ी देर मन सा और सा हो जाएगा, हवा लगेगी ना ठंडी ठंडी, तो छत पे बैठ के बैठूँ मैं। फिर भाभी, मैं आड़ै खाट घाल दूँ, राड़ भी घाम आ रही, आड़ै बैठ जाओ, देह भी सिक जाएगी दाऊं। किसी बावली बात करण लाग रही हो, गेट के जमा स्यामी भुंडी लागूंगी मैं। और फिर माँ आंदे रोले करेगी, न्यू कहगी तू जमा गली के स्यामी बैठ गई। ठीक सै ले, बैठ जे ऊपर तो, फिर मेरा जी तो कोन लागे आड़ै। मैं न्यू सोचूं थी काम भी करी जाऊं और बतलाई भी जाऊं। थाम पहले काम कर लो, फिर बैठ के आराम तै बतला लेंगे नहा धो के, ठीक सै? और भाई का ध्यान रखियो, ठीक है? ये पाछै करूँगी टंकी साफ तो। आराम तै जाइए भाभी। ठीक है। भाभी छात पे बैठण गई, भाई सुत्या सै, माँ और घरां सै कोनी, मैं आड़ै ठाली बैठी के करूँगी? मैं न्यू करूँ, कुर्ते हो रहे हैं घणे, वे धो दूँ, नहीं पाछै फिर घणे होंगे। ओहो, गाबा भी घणा हो जाए। ओहो, तार लगाणा याद कोनी रहा, मैं भी आच्छी बोली हो रही हूँ। दिमाग भी बेरा नी कड़ै जा रहा है मेरा तो। कासण भी धोगे अर लत्ते भी धोगे। इब एक काम करूँ, थोड़ी बार आराम कर लूँ, कड़ में दर्द हो रहा, कड़ सीधी हो जाएगी। मैंने सारा काम भी कर लिया और भाभी ने भी कई बार होगी ऊपर जाई। के बात, भाई रोया भी कोनी है। एक बार संभाल तो लूँ, कदे लैटरिंग लूटरिंग कर दियो। सुत्या है। हैं? भाई कड़ गया? हे भगवान, यो क्या हो गया मेरे पे? मैं क्या करूँगी इब? मैं तो किसे ने मुँह दिखाण जोगी कोन रही। हे भगवान, देख, मुश्किल तै सुथरा दिन दिखाया था, यो क्या हो गया? भाभी ने के जवाब दूंगी मैं? मैं एक काम करूं, भाभी ने जवाब देण तै अच्छा तो मैं खुद ने खत्म ही कर लूं। हाँ, यो ठीक रहेगा। आज तो किमें घणी देर होगी भाई ने सुत्ते ने, ना पूजा ने रुक्का मारया। इब संभाल ल्यूंगी भाई ने तो। पूजा है, पूजा, पूजा। भाभी, के बात हुई? यो के होया रे? भाभी, भाभी, भाभी। इंदर भाई यार, ये किस ढाल हो गया? यार, बुरा रही, समझ में कोनी आ रहा, क्यूकर के कहानी बनी है, के ना बनी है। सब क्यां की तैयारी चालण लाग रही। चाचा अर चाची सैं वे बाजार में जा रहे सामान ले। अब मन्ने तो एकदम तै किलकी सुनी, भाभी जाके देखा, न्यूं तो भाभी, मैं यार, के बताऊं तन्ने? घणी बुरी हो गई यार, ये वो बाजार में जा रहे हैं, के बीतेगी उनके ऊपर। अरे, खुशी का मौका था यो, और खुशी के मौके ऊपर ये सब कुछ देखना पड़ रहा है। और मेरी तो भीतर जाने की भी हिम्मत कोनी यार, दो दो लाश पड़ी भीतर। मौका ऊपर यार, के बेरा था ये सब कुछ कहानी बनेगी घर का में। भाई नरेंद्र, अगर चाचा और धोरै फोन कर दे, फोन लेके जा रहे होंगे गेले। अरे, इतनी हिम्मत ल्याऊं कड़े तै मैं, किस मुंह तै बताऊंगा मैं? इतनी हिम्मत तो कोनी मेरे में। अरे, जब तेरे में हिम्मत हो तो तू कर दे फोन, तू के जाणदा कोनी? जवान गाभरू हो के हिम्मत तो ल्याणी पड़ेगी। मर्द आदमी है तू, न्यू तोड़े तै कोनी टूट्या जाया करे। मेरे में इतनी हिम्मत कोनी। भाई मान ली बहुत बुरी हो रही है, अर इसी बुरी किसे में ना बणो, लेकिन या तो हिम्मत तन्ने डाटनी पड़ेगी ना। औरां का के होगा, वो आके ये हाल देखेंगे तो। जो होगा, इब तो देखी जागी। अर जो किमें होनी थी, वा तो हो ली, इब इसतै फालतू और बुरा के होगा म्हारी गैल? न्यू बता ना तू। भाई, वो बूढ़े आदमी, संभालना तो तन्ने ही पड़ेगा। मेरे में इतनी हिम्मत कोनी मुरारी। अर तन्ने न्यू बेरा यार, घर पर अगर तीन तीन लाश पड़ी हो यार, किसकी हिम्मत बण जाएगी? किसकी बण जाएगी? माना किसे की कोनी बणै, लेकिन ऊपरला का चारा किसका है? किसे का चारा कोनी। इब तो राम रुखाळा है भाई, आऊंगे जिद खबर दे दूंगा मैं तो। क्या रह गया, रोण लाग रहे हो खुशी के टाइम पे? नरेंद्र, मुरारी, के बात होगी? कहो, के सोना काढण लाग रहे हो, खड़े हो लो, चलो होका भर लो। नरेंद्र। अरे, क्या हो गया? के बात सै? अरे, किमें कुर्सी कार्सी ले लो, न्यू क्यूकर बैठे हो थाम? न्यू मरेड़े ढाल बैठे। ए मेरे यार, जणू कोए मर गया है। और के? नरेंद्र। तेरे खातर भी ले आए हां किमें ना किमें। रूस तो ना गया सै? असल में इसका मीठा मुंह को करवाया ने, अर मन्ने मिल्या कोनी। अरे, रसगुल्ले धरे हैं गाड़ी में, मैं मेरी बात सुन, ले रहा हूँ। ले रहे, तुड़वा दे, चाल खड़्या हो, काम करो। अच्छा, मेरी कोनी हिम्मत खड़ा होण की। क्या हो गया, बुखार है? के बात है नरेंद्र? देखी तबीयत ठीक? के बात है बेटा? मेरे पे कोनी बताई जा। क्या हो गया मुरारी? नहीं बताई जा। भीतर जाई देख ले तभी। भीतर जाके देखोगे तो हम सब बेरा पाट जाएगा। भीतर? क्या हो गया है? क्या हो गया? चल। हाँ? पूजा? बेबे! मंजू! पूजा! मंजू! बेबे! पूजा! क्या हो गया इसका? नाश हो गया माँ। संजय। क्या हो गया तेरे? पूजा। सैनी। सब किमें खत्म हो लिया, होके गया। माँ। चाची। माँ। संभालो ना। चाची, ओ सुमा, तू के कर रही है? मुरारी, मुरारी। क्यूकर होया यो? के है मुरारी? चाचा, जिंदगी खत्म होगी पूरी है। हे भगवान, यो के दिन दिखाया? मैं तो बड़ा राजी हो रहा था। मुरारी। संजय। मर गए ये। मेरी माँ मर गई। संजय। हाँ? संजय। अरे तू तो होश में आ, तू तो समझदार सै, बावली बात क्यों कर रहा है? संजय। ए, मेरी बहू मर गई। अरे होश में आ, आगी समझ में? संजय, अपना आप संभाल बेटा। अरे बावला ना बना, होश में आ। संजय, बेटा। संजय, तू क्या कर रहा है बेटा? मेरी माँ भी मर गई। अरे भीतरला तो दुख था, तेरा घर का नाश हो गया। मेरी बेबे भी मर गई, मेरी माँ भी मर गई, सारे मर गए, सारे मर गए, सारे मर गए। संजय, संजय, और मुरारी। बिट्टुआ, चुप, चुप हो जा। हे भगवान, या के करी तन्ने मेरे गैल? बिट्टुआ। संजय, बावला ना बने। कौन सा जन्म का बैर उगाया है? नू बावला बनी काम कोन चाले, होश में आ। सुथरा दिन दिखा के नै रे एकदम सब किमे खोस लिया तन्ने। स्याणी, तन्ने भी इब्बे साथ छोड़ना था के? भगवान, मैं जी के के करूंगा? मन्ने भी ठा ले। ए बुड्ढे, ए, चल, चुप हो जा। ए। चाचा, तू तो होश में आ, इसने संभाल, मैं बाहर एक और बैठे, उन्हें संभाल के आऊं हूँ। चुप हो जा। बेटा। मेरी माँ सोवै है। मेरी हिम्मत कोनी, मेरी हिम्मत कोनी। चाचा, हिम्मत तो करनी पड़ेगी या तो। अरे के हिम्मत करूँ रे, भगवान ने मेरे ती सुथरा ये तो जा लिए, इसकां तो देख लियो और मैं बाहरले नै संभाल ल्यूं हूँ। लाडू, लाडू। जो सै उसने तो बचा लियो इबे। अरे, लाडू खाऊंगा। बेटा, बच के गया, न्यू बता तू, के बच गया? बच तो किम्मे कोन रहा, लेकिन किम्मे बच रहा। नरेंद्र, नरेंद्र, संभाल बेटा, नरेंद्र। संजय! संजय! चाचा, इन्हें तो जाण दे, इन्हें तो बाद में सुन ले, पहले भीतरले नै संभाल ले उन्हें। के संभाल लूं बेटा, तू बता मन्ने। अरे, मैं किते जोगा रह गया? मेरा बेटा तो पागल हो गया अर मेरे घर में लाश पड़ी है, के संभाल लूं? संभालना ही है चाचा, उनकी दाग की तैयारी कर लो। संजय। मैं बुला के ल्याऊं 8-10 आदमी हैं चाचा। ठीक है, भीतर में। मेरा कोनी बेटा, किमे करो वो कर लो, मेरे बस की बात कोनी। आजा चाचा, हिम्मत करता है तो, नू सारे टूट गए तो पूरा घर का नाश हो जाएगा। टूट गया बेटा, मैं टूट गया। संजय।